सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज हरियाणा में कैकन योजना के करतन उद्घाटन। इंडिया गठबंधन के धत्ता बतावित पश्चिम बंगाल में ममता बनर्जी अकेले चुनाव लड़े के कैलन ऐलान। 42 सीट पर कैलन उम्मीदवार के नाम के घोषणा। चुनाव आयोग में दूगो चुनाव आयुक्त के नियुक्ति 15 मार्च तक कैल जायत। जम्मू कश्मीर में खोलल जायत सरकारी homeopathic college. Gyan Ganga school Daud Nagar में बौद्धिक विचार मंच के तत्वावधान में आयोजित कैल गेल कवि गोष्ठी, जेकरा में बिहार के अलगे अलगे क्षेत्र के कवि कवित्री लेलन भाग। मुंगेर में मिनी गन फैक्ट्री धरायल दूगो कारीगर के भी पुलिस कैलक गिरफ्तार। ईडी बालू कारोबारी सुभाष यादव के कैलक गिरफ्तार, भेजल बेऊर जेल। उत्तर प्रदेश में ट्रक से टकरायल कार, जेकरा में एक्के परिवार के 7 आदमी के हो गए मौत। सभे लोग लड़की देखे जा रहलन हल। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू मॉरिशस के 3 दिन के यात्रा पर मॉरिशस के राष्ट्रीय कार्यक्रम में लेतन भाग। नेपाल में प्रचंड सरकार 13 तक हासिल करत विश्वास मत। आसिफ अली जरदारी लेलन पाकिस्तानी राष्ट्रपति पद के शपथ। संयुक्त अरब अमीरात में लोकल चांद, वहां शुरू हो गए पवित्र रमजान के महीना। 12 मार्च के एगो आओ वंदे भारत ट्रेन गया जी के भेटायत। ई ट्रेन रांची से बनारस तक चलत। बेलागंज के बैरनी गांव भीर बालू माफिया दूगो पुलिसकर्मी के पर हमला करके कर दिलन घायल। कंडी नवादा में बायोडायवर्सिटी पार्क बनावल जाए। मगध मेडिकल कॉलेज स्थित नर्सिंग सेंटर इंस्टीट्यूट के प्राचार्य दीपक कुमार के अपराधी गोली मार के कर दिलन घायल। और अब कुछ खेल के समाचार। क्रिकेट के तीनों प्रारूप टेस्ट, एक दिवसीय और T20 में अब है भारत शीर्ष पर। रणजी के फाइनल में मुंबई 224 रन पर समटा गए। सात्विक और चिराग के जोड़ी फ्रेंच ओपन के फाइनल में जगह बना लेलन। महिला प्रीमियर लीग के एगो रोमांचक मुकाबला में दिल्ली बेंगलुरु के 1 रन से हरा दिलक। दोसर का टेस्ट मैच में ऑस्ट्रेलिया न्यूजीलैंड के मैच रोमांचक मोड़ पर चल चलित। एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।